बीजेपी रे मिसिबे वरिष्ठ नेत्री श्रीमयी मिश्र। श्रीमयी को दल में मिसाई राज्यसभा को पठाइब बीजेपी। बीजेपी रे मिसिबा परे बीजेडी को करिदेबे बर्बाद। राताराती गेम खेली दौछि बीजेपी आय जहार टेर पाउनी बीजेडी। बीजेडी को ओडिशा रु हटाइबारे सफल हेबा परे एबे बीजेपी रो मुख्य टार्गेट जेमिति भी हो आगामी पंचायत निर्वाचन पूर्व ओडिशा रो विभिन्न पंचायत ब्लॉक एवं जिला स्तर रे नेता नेत्री एवं कर्मी मानकु निज दल रे शामिल करी बीजेडी को पूरा नेता शून्य करदेब। आगामी पंचायत निर्वाचन बेलू बीजेडी को पंगु करदेब बीजेपी, जार वास्तवता मध्य विभिन्न पंचायत ब्लॉक किंबा जिला स्तर रे देखा मिलुछि। विभिन्न अंचल रे एबे नेता नेत्री एवं कर्मी माने शंख छाड़ी पद्म धरिछंती, जाहाकु नै चिंतारे पड़ जाइछि बीजेडी। जदिबा एबे भी ओडिशा रे पूर्वतन मुख्यमंत्री नवीन पट्टनायक प्रति लोकंक भल पाइबा अतुट रहिछि, किंतु कोठी ना कोठी बीजेडी संगठन दुर्बल हेबारे लागिछि। 2024 निर्वाचन में वरिष्ठ नेत्री श्रीमयी मिश्रक बीजेडी रे टिकेट कटिबा सह तांकु दल रे असम्मान मध्य करा जायथिबा श्रीमयी मिश्र अभियोग करी निजर असंतोष गणमाध्यम सामना प्रकाश करथिले, जाको नै राज्य रे बीजेडी राजनीति रे कोन चलिछि बोली आलोचना मध्य होइथिला। कारण श्रीमयी मिश्र गोटे पर गोटे निजर सोशल मीडिया अकाउंट रे पोस्ट करी बीजेडी को तेरछा बाण मारुथिले, जाको नै पूरा घाइला हेउथिला बीजेडी। आ एहा परे बीजेडी को श्रीमयी मिश्र को सस्पेंड करबा को मध्य पड़िथिला। एबे भी प्रति मुहूर्त में बीजेडी को सबु बेले समालोचना मध्य करुछंती। सेथिपाई एबे कुआडे बीजेपी निज दल रे शामिल करबा को योजना करुछि। एते सह श्रीमयी मिश्र भी बीजेपी रे खूब शीघ्र जोग देबा पाई निष्पत्ति मध्य नेइथिबा जणा पड़िछि।